मुस्लिम लीग नून सिंध पारां मुल्क में वधंदड़ महांगाई ख़िलाफ़ कराची प्रेस क्लब पारां मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे में न्यू लीग जे सेनेटर निहाल हाशमी, MNA खियलदास कोस्तानी, राजा अंसारी, सोठ थिबो, अली अकबर गुजर समेत सूबाई क़यादत शिरकत कई। मुज़ाहिरे ख़िताब कंदे सेनेटर निहाल हाशमी चयो त नाअहल हुक्मरान जे करे अवाम हाणे ॿिनि वक़्तनि जी मानी लाइ परेशान आहे। मुल्क जो को शोबो सही वाट ते नाहे, मईशत जो जनाज़ो निकितल आहे। मुल्क तबाह थो थिए पर नाअहलनि खे ख़बर ई नथी पए। मुज़ाहिरे ख़िताब कंदे MNA खियलदास कोस्तानी चयो त ग़रीब अवाम हिन वक़्तु इंतिहाई परेशानी वारी हालत में आहे। असांखे अवाम खे हिन हाल में नथा ॾिसी सघूं। तंहिं करे अॼु खां पूरे मुल्क में महांगाई जे ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो शुरू कयो आहे। ईंदड़ एहतिजाज हैदराबाद में थींदो। हाणे वक़्तु अची वियो आहे त नाअहलनि खां जान छॾाइजे ऐं अवाम खे सुकून कान ॾिनो वञे। गरीब आवाम जेको पाकिस्तान जो सफ़र करे रहियो महांगाई जे ज़रिए हिन नाअहल हुकूमत जी नाकाम पॉलिसियुनि जे करे उन जे ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो आहे जो आगाज़ कराची खां थियो। इंशाअल्लाह जल्द हैदराबाद में भी PMLN जो एहतिजाज कंदी ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में थींदो। राजा अंसारी चयो त अॼु पाकिस्तान जो अवाम इहो सम्झे थो त इमरान ख़ान इलेक्शन खां अॻु जेतिरा वाइदा कया उहो पूरा न करे सघियो आहे। इन हालतुनि में जिते महांगाई उरूज ते वधी वञे, असां पाकिस्तान मुस्लिम लीग नून जा वर्कर पाकिस्तान जे माण्हुनि सां गॾु बीठा आहियूं, पाकिस्तान जे अवाम सां गॾु बीठा आहियूं ऐं पाकिस्तान जे अवाम जी जेका आवाज़ आहे उन सां हम आवाज़ थी करे अॼु असां रोडनि रस्तनि ते महांगाई जे ख़िलाफ़ हिन नाअहल ऐं नाकाम हुकूमत जे ख़िलाफ़ हिननि जी नाकाम पॉलिसियुनि जे ख़िलाफ़ एहतिजाज करे रहिया आहियूं। मुज़ाहिरे में मुल्की मईशत जो अलामती जनाज़ो पिणु कढियो वियो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।